صلي الله عليه واٰله وسلم جي ذات تي، جنهن جي سبب تخليق ڪائنات. آئون هتي آيل سڀن دوستن، معزز زميندارن ۽ محترم ۽ عزت وارا، مان وارا، سڀ پنهنجي پنهنجي علائقن جا معزز ۽ محترم خانداني ماڻهو، اسان وٽ واپاري دوست، اسان وٽ هندو ۽ مسلمان سڀ دوست جيڪي به ڪميونٽيون ڪيلي سان زمينداري سان منسلڪ آهن اهي سڀ هتي پهتيون آهن. اسان انهن سڀن جا شڪر گذار آهيون، سڀن کي ڀليڪار چئون ٿا ۽ سڀن کي اسان جي طرفان سلام پيش ڪيون ٿا. سيد شبير حسن راشدي، ڀاء سرفراز نظاماڻي، ادو حنيف ڪشميري، مير اقبال ٽالپر صاحب، عامر عيسيٰ صاحب. محترم دوستو تقريبن سڀن دوستن کي اها خبر آهي ته ڪيلي جي حوالي سان هڪڙو اشو ٿيو هو اوچتو اسلام آباد جي منڊي مان ته اسين ڪيلي جي گاڏي تي پنن جي ڪاٽ 30 مڻ ڪنداسين جيڪا گذريل 50، 60 يا 70 سالن کان 10 مڻن تي هلندي پئي اچي. ۾ اسان جا جيڪي اوپنر بيٽسمين آهن انهن ۾ شمار آهي ۽ وڏو تجربو آهي انهن جو ڇو جو آڙت به آهي، اڌو به آهي، زمينداري به آهي ۽ ان سڀ هوندي فيچر اسان جي فرنٽ لائين ۾ آهن ته آئون عالم ڀائي کي گذارش ڪندس ته توهان مخاطب ٿين. और उससे ज्यादा मैं शुक्रिया अदा करता हूँ हनीफ भाई का और सरफराज भाई का कि जिन्होंने हम सब के लिए एक प्लेटफॉर्म सेट किया, क्योंकि सबसे बड़ी चीज होती है कि एक जब तक आपसे पूछा नहीं गया, आपसे किसी बात का आपका फैसला आप पे मुसल्लत कर दिया गया। मेरा नाम फिदा चौहान है और मैं छोटा सा 2 एकड़ का जमींदार हूँ। 4 एकड़ मैंने केला हार पे लगाया हुआ है, 11 एकड़ मैंने ठेके पे लिए हैं, उसमें भी मैंने केला लगाया हुआ है। और मैं आपको छोटा सा तारुफ कराऊं, मेरा ताल्लुक सिंध एग्रीकल्चर रिसर्च काउंसिल है जो छोटे आबादगारों की तंजीम है। इस वक्त सिंध के आबादगार का हर इशू उठाती है। ताज़ा ताज़ा मैं आपको बताऊं, हमारी एक हफ्ता पहले गवर्नर सिंध साहब से हमने 21 ग्रोवर्स की मीटिंग रखवाई थी और उसमें हमने पूरे जो भी थे ज़राअत के इशू सब लिखे थे। लेकिन आज की मीटिंग केले के हवाले से हमने जब ये सुना था सोशल मीडिया पे और साईं शबीर शाह वालों का ये जो सिलसिला चल रहा था, तो हमने एक चार्टर ऑफ डिमांड पेश किया। इसमें 7 नंबर पे हमने ये पॉइंट लिखी है जो चार्टर ऑफ डिमांड की कॉपी में आप भाइयों के साथ भी शेयर करता हूँ। आप इसमें कर सकते हैं कि भाई ये जो केले की पंजाब के ये जो आढ़ती हैं, उन्होंने ये ऐलान किया है कि सिंध के केले पे कटौती होगी, वो नाजायज है, ये नहीं होने देंगे। और इस पे आबादगार और आढ़ती व्यापारी को बिठा के कोई मिला जुला फैसला किया जाए। ये हमने गवर्नर सिंध साहब को लिखत में पेश किया है, जो चार्टर ऑफ डिमांड की कॉपी हमने दी है। बाकी दूसरी बात मैं आपको बताऊं, जब हक और सच की बात हो और टंडो लहयार जिले हैदराबाद टंडो जाम और हमारी पुरानी आबादगार तंजीमों के यहाँ पर मुअज़्ज़िज़ीन मौजूद हों और उनकी एक आवाज हो, तो अल्लाह जानता है कि ये आपकी कुछ भी नहीं है, ये कुछ भी नहीं बिगाड़ सकते। ये हक और सच की बात है। आप हिम्मत करेंगे, इंशाअल्लाह ताला कोई भी नाजायज कटौती नहीं हो सकेगी। मेहरबानी। अल्हम्दुलिल्लाह अॼु सुठी गैदरिंग थी आहे त असां ज़मींदार मुठे थिया आहियूं सिंध जा, वॾी ॻाल्हि आहे असांजे लाइ। मुंहिंजे वालिद मोहतरम 1957 खां वठी करे केले जो कमु शुरू कयो ऐं असांजी फैमिली उन वक़्त खां वठी मुसलसल केले जे कम में अॼु ॾींहुं ताईं आहे। असां वापारी खे पन ॾियण जा पाबंद न आहियूं। मुहज़िब मुल्कनि में दुनिया जे अंदरि वापारी क्रेटनि जे अंदरि माल लोड कनि था, कार्टूननि में भरे खणी वञनि था। उन वापारी जी मर्ज़ी आहे त उहो पंहिंजी गाॾी लोड करे थो। उन गाॾी खे लोड करण जे लाइ वणेसि त पाण मोटिफॉर्म वठी अचे, वणेसि त तरपाल में खणे, वणेसि क्रेट में भरे खणे, असां हुनखे माल ॾियण जा पाबंद। به پنن ڏيڻ جا پابند آهيون. جيڪڏهن هو چوي ٿو ته آئون پن توهان کان وٺندس ته جيڪو اصول طئي ٿيل آهي ان کان هڪ ڪلو به مٿي ۾ ڪونه ڪڍڻ ڏينداسين. شهرن کان پوء پريشاني ڇو ڪرڻ؟ جڏهن هينئر پاڻ اهو ڳالهيون ڪرڻ لاء تيار آهن، اڄ آڙتين کي گهرايو، اڄ هر کي ويهو، توهان پنهنجي ئي گروپ مان ٻه ٽي ماڻهو جيڪي توهان اڳواڻي ڪئي اهي هن سان گڏ ويهو، ڪجهه هن جي ٻڌو، ڪجهه پنهنجي مڃرايو، هڪڙو مستقل حل ڪڍي ڇڏو ته سڀني جو مسئلو ئي حل ٿي وڃي. منهنجي اها راء آهي. ادا منهنجو نالو آهي سخاوت نظاماڻي آئون جو پنڌ ٽنڊي سومرو جو نظاماڻي آهيان. اسين هيز اي قوم جيڪي اهي جذباتي آهيون. هي ڀاء جهانگير چيو اسين جيڪي اجتماعي فيصلا آهن اهي جذباتي بنياد تي ڪندا آهيون ۽ ذاتي جيڪو منهنجو گهر جو اشو آهي جيڪو به آهي اهو اسين عقلي بنياد تي ڪندا آهيون. مسئلو اٿئي آڙتين ۽ اڏي واري ڪميشنن جو اهو مسئلو پاڻ تي مسلط ڪيو پيو وڃي. آڙتين کي چئو ڀئي جيڪي جن کان توهان ڪميشن تي مال گهرايو ٿا پوئين سالن جا رڪارڊ کڻي اچو اهي توهين هنن تان پنهنجا پاڻ ۾ ليکا برابر ڪريو. سو همراهه هڪڙي همراهه کي چيو آ گيندي جا پٽ تون پڇيو ئي ڪونه ته سال کان پوء جيڪو هن کي اهو لٺ کڻي ڦري آيو ته سال کان پوء اچو ته لٺيون هڻي چي پئي هن مون کي پر گاريون ڏنيون چي توکي چئين ڇا چي مون کي چي گيندي جا پٽ چي پوء اڄ ڇو پيو وڙهين چي مون گيندو ڏٺو ئي اڄ هو. طرفان ۽ آرتي جي طرفان مون کي گاريون به ڏنيون ويون آهن. ڳالهه جذبات جي ڪونهي، ڳالهه حق جي ٿا ڪريون ته هنن ۾ معنيٰ اهي گپ ۾ لهيو ٿا وڃن. اچن، اسين سڄي سنگت سڀني کي چئون ٿا، اسين ته ڊڄون ئي ڪونه ٿا نه، اچن نه، اچي پنهنجون بنديون کولين، اسين آرتين کي به چٺو ٿو ٻڌايان، آئون توهان کي اڄ ٿو ٻڌايان ته آرتي توهان سان ڪهڙو ڪهڙو ظلم ٿا ڪن. حقيقت ۾ آرتي توهان جي ڦرين جا پئسا ڪونه ٿا ڏين. منڇاڻي جا پئسا ڪونه ٿا ڪن ۽ ايڪسٽرا وٺن. اهي جيڪي ظلم ڪن ٿا انهن جي لسٽ ڪڍنداسون ته شريعت توهان کي پاڻهي ٻڌائيندي ڪير حق تي ۽ ڪير ناحق تي آهي. ۽. ۽ اڏي جي معاملات ۾ ڊيلنگ ۾ فرق ये है कि हम लोगों ने खुद ही सर पे चढ़ाया हुआ है। जैसा किसी ने बोला हम चुप करके मान के आ गए, ये फलां साहब है, ये मेरा फलां दोस्त है, बस उसने बोल दिया। भाई कारोबार अपनी जगह, तल्लक वास्ता अपनी जगह, रिश्तेदारी अपनी जगह। मेरा दिल गवाही देता है कि ये 10 मन वाला जो चलता आ रहा है सिस्टम ये सही है। अगर कोई इसको आगे तोड़ रहा है तो वो गलत कर रहा है। मेरे पास अगर केले हैं, मैं यहाँ ग्रोवर हूँ, शायद 5 साल, 10 साल, 6 साल, फिर मैं चला जाऊंगा, फिर मैं व्यापारी हूँ, लेकिन तब भी मेरा दिल मुतमईन होगा, मेरा दिल मुतमईन होगा कि।